अरे बेटा, मैं थने केवूं बींदणी कठे गी रे, कोई करे री है बींदणी? अरे माँ, थारी बींदणी तो कोई मांय रसोई मांय कोम करती वई, मैं हेलो पाड़ूं। अरे हुणे कोनी, माँ बुलावे री है, बारे आव। अरे बोलो सासू जी, कोई केवो रिया हो? अरे बींदणी, कोई कोई केवे ने थने ठा पड़े के नी पड़े, खेत में जाणो, खेत में कोम करो जणे वई। अरे हुणो कोनी, थारी माँ खेत जावा रो के ने खेत में हूँ नी जावीजे, मैं थाने कियो नी। अरे बेटा जी, खेत में तो जाणो ईज पड़ी, थने ठा है तू 100 वींघा री एकली मालकिन है। यूं खेतों में नी जाओ ने कोम नी करो तो लोग धणी वे जाई। अरे सासू जी, मैं तो कह दियो, मने मारे कोई ठा नी, मऊं खेतों में कोम वेवे नी ने मैं खेत हालू नी। अरे माँ कह री है तो हालो कोनी रे, थोड़ो घणो वेई जको कोम कर दो, नी जणे पाछा आई जाओ फरे ने खेत तो देखे ने आवो। थे चुप रो, मऊं तो मारे खेत में कोम नी वेवे। मारे तो पहला मम्मी पापा ने कियोड़ो है, थे हगाई कीधी जणे कोई कियो के थारी बेटी ने खेत में कोम कराऊं नी, घरो घरो मारे तो थोड़ो कोम पो करी, तो ही घणो मारे तो घर में, वो भी बढ़िया लागणी सीजे। ने हमें मने आई ने गाल गसोल, गाल गसोल कर कर ने मैं तो तंग आई गयो थोरा आगे। मने घणी कीधी, मैं तो मारे पीर जाती रहूला। अरे माँ, मैं तो ऑफिस जाऊं रियो, मारे ऑफिस में मोड़ो वे रियो है। हाँ, हाँ बेटा, जाओ। हेंग मारी साती कुटो लिख्योड़ो हेंग मनीज तो करनो पड़ी। थे जाओ, ऑफिस जाओ। अरे सासू जी, मने एक हासी हासी बात बतावो। अरे थे देखा ना आवो के जण तो कतरी मोटी मोटी बातों करो। अरे सा, मोर तो यूं नी करनो ने, मोर तो यूं नी करनो ने, मोर तो घर में एलो थोड़ो बहुत कोम पो करी जको ई घणो ने। अरे थे हमें अतरी कीकर फरमाइशों करो के मोर तो वही करनो पड़ी ने, वही करनो पड़ी ने, खेत में हालनो पड़ी ने। अरे बेटा जी, आ तो परंपरा रीत है, सब यूं ज केवे के वो कोम करनो ने, वो करनो ने, ने आयो पछे तो करनो ही पड़ी नी। पहले ही थोने कह दो, तो थोर तो कह दो कि हाँ, हाँ, मारे तो अठे हगाई नी करनी। ये तो यूं केवे, जण वास्ते कोई नी केवे पहला। ईटा नीठ तो मले। तो हमें थोने कह दियो, देखो घणा कीधा हो तो बस मैं मां पीर जाऊला पी। अरे बेटा, ओ थारो हावरो है, हावरो, पीर कोनी। अरे पीर में थे मोड़ा मोड़ा उठो ने कोम करो, नी करो तो ही हाले, ने हावरा में तो कोम करनो ही पड़ी। देखो, मैं ही हावरा आई जणे एड़ो कोम करती, सुबह वेगी उठती 4 बजियो, गटियो फेरती, ने पछे वलोणो करता, ठेठ पीसका मातू हिसे ने पोणी लावता, ने उजो वे जण तो खेत पर जाता। नी जणा हाउजी लारू कहता के जाओ, जाओ, झट खेत जाओ। ने नैना टाबर वेता नी तो घोड़ियो लेने खेत में जाता। ने थोरे तो हाथो देण कोनी। अरे थोरे पोणी माए, थोरे पीणो पीसा री जरूरत ही कोनी, थोने घटी फेरा री, थोरे सकी माथे पिसाई ने घर लाइन देवे। खाली मोल ने रोटी करनी जको ही थोने जोर आवे। अरे सासू जी, ओ तो मोरा भाग है अमेरा, जको मने हेंग हीदा मले रिया है। नी जण तो मो तो मई कर देता नी। बींदणी, मैं तो खेत में जाऊ री हूँ ने टिप्पण लेने आई जाइजे वटे खेत में काम निवेड़े ने। हेलो मम्मी, कोई करे री है? अरे कोई कोई करूँ मैं तो, हेंग दन मार तो वही साती कुटो। घरो काम करो ने, झाड़ू काढो ने, पोसा फेरो ने, रोटी करो ने, वणो रे हेंगो री फरमाइशो पूरी करो ने। आज तो हद ईस वेगी। हाउजी के के वटे खेत में हाल, ने मऊ को खेत में काम वेवे कोई, ने के अतरो काम करनो ने यूं करनो ने। अरे मम्मी, तू तो घणो ही केवती थने ठा है के पीर में तो मनी आलो आवतो करा रो, ने हमें तो हेंग काम मनीस करनो पड़े, जण मैं तो करे करे ने पी थाकू। हाँ, वन टाइम कीधो वो तो मने अतरो नी करनो पड़तो। झट काम होरो निवड़तो, नी जण मन तो हमें घणो ही सालो आवे रियो है। हमें वरे तो हाउजी टिप्पण लेनी जा में जावणो पड़ी मने खेत में। हाँ, भाभी करी से नी। एण तो मने ही करनो पड़ी। मैं तो केवू मैं पीर आई जाऊँ। कतरा दन रेवू यूं? हाँ, आखिर में तो आवणो ईस पड़ी, फांसो ही अटीस। जण तो जावणो पड़ी टिप्पण लेना में। हाँ, कुण बेटो बोले? हाँ, कोई कोई बेटा, खेत में आपड़ा खाओ रिया वटे काम करो, बीजो कोई करो। अरे मम्मी, खेत में काम करो रिया हो, कुण कुण है? भाभी करे रिया काम कोई? अरे बेटा, वे माँ रोणी कटे आया है? आज सुबह कियो जो कोई कतरी हाथ बात कीधी। ने के मारे कोई माँ बाप ने पहला कियो तो कोई खेत में जावा रो ने कतरी बातों हुणाई। जण वास्ते मैं तो आई गई, हमें वने कियो टिप्पण लेने आई जे, जको ये हाल तक तो टिप्पण लेने नी आई। कोई करूँ बेटा, मारे जीव ने घणी देण है। अरे कने केवू मैं हमें। अरे माँ, मैं तो थोने कियो ही तो के अरे आ सोरी घणी होलियाळ हती, पहला ही कोम कोई नी करती। अरे मैं वताई नी, वने पी कीधी वा नी, तो थे आज होरा वेता। ने कोम ही करती, वा तो घणो ही लाण कोम करती। अरे होवळी हेती तो हेती, अपोरो कोई करनो होवळी हूँ, बाकी कोम तो करती नी। अरे बेटा, तो मैं ही कोई कर सकूं? अरे थारे भाई ने पसंद कोनी थी, था भाई ने कहे का मन तो आई सोरी पसंद है, जण वास्ते अने लाई। ने आ तो कोई कोम फूटी कोड़ी रो ही नी करे, घरो घरो कोम करे। अरे माँ, थार तो जीव ने घणी देण है। ई भाई, मैं तो घणी वेगी उठूं, तू के बाकी 5 बजे उठूं ने पछे हाउजी केवे ओ कोम करो ने ओ कोम करो ने, ने खेत में ले जावे तो खेत में ही जाऊं, पछे नी जाऊं तो कोई करूं? कि मैं तो ठेठू कीधोड़ी जको मन तो घणो ही शौक आवे खेत में जावा रो ही। अरे बेटा, थन तो खेत में जावा रो शौक आवे ने वने तो खेत में जावा रो जोर ही आवे, हमें करूं कोई मैं, मैं तो धापी हेटी। वाह माँ, मने माँ हाउजी बुलावी रिया जको मैं फोन रखू री हूँ, पछे करूँ। वाह, वाह, रख, हमें मैं तो मैं ही कोम करूँ जण वई। हमें यूं करूँ, माँ भाई रो फोन लगाऊं, फोन लगावणो ही पड़ी। नी जणे यूं कोई मारी माँ ने पूरी पूरी करी है तो। हेलो भाई, कोई करो रिया हो? ने थे कोई केवो ही कोनी भाभी ने है भाई, थोड़ा तो हमजो कि अरे माँ बूढ़ी है, ने बूढ़ी हारी कोई खेत में कोम करे, वा एकली खेत में कोम करती ने मैं हमें फोन कीधो ने वा रोवा ढूकी फोन माथे कि हेंग मारी साथी कुटो है ने मैं ही कोम करूँ कोई ने, थे थोड़ो को तो थे हमजो नी। अरे बेन, मैं कोई कर सकूं? अरे वने कियो बाकी वा तो खेत जाई कोनी, वा तो कहे मैं तो खेत में नी जाऊं, मने कोई पहला थोड़ी कियो तो जको, जण वास्ते मैं तो खुद तंग आयोड़ो हूँ, करूँ कोई? अरे भाई, तंग कोई आयो थाऊं, भाभी ने केवीजे कोनी के खेत में तो जाणो ही पड़ी, ने खेत राखणा है तो खेत में कोम नी करो तो पछे कुण कोम करी? अरे बेन, थू केवे बाकी वे है के घरे जाऊं जणे वा थारी भाभी मने नेरो केवे, ने माँ नेरो केवे, ने मैं तो खुद तंग आई गो, मैं कना कना हुणूं। मैं तो केवूं भाई, अरे केवणो, थोड़ो बहुत केवणो, अरे कई के जणे वा कोम करी, ने तू यूं होच थोड़ो के मारी माँ बूढ़ी है ने कोम नी वेवे ने खेत में तो कोम करनो ही पड़ी, ने थोड़ो थोड़ो कोम करनी नी आवे तो हीको। मैं तो मैं खुद हेंग हीके नी, मन के वटे करनो आवतो कोम जको। मैं तो कदी मेहंदी रो बोटो ही नी देख्यो, जको मैं तो मेहंदी वाढूं बसा बस हेंग वड़े रे धके जाऊं। अरे बेन, थारी भाभी तो वा मेहंदी देखा नी कोई हाले, देखा नी। मैं तो घणी पाटो पोटो कीधो के हाल वटे फोटो खोसो ने हाल थू, जको ही कहे के हाँ, हाँ, आपे तो नी हालो। अरे भाई, मैं तो केवूं भाभी ने हमजाव, हमजाव। अरे यूं कोम नी करी तो माँ तो थोड़ा दनों री है, पछे कोम कुण करी, थोरा खेत कुण हंभाळी? मैं तो कहूँ जण वास्ते थोड़ो थोड़ो कोम करता रो। मैं तो मारे पहला हावसेत हूँ भाई के मारा हाउजी काले दन नी रेवेला ने खेत में कोम कीकर करो? ने पछे आपो कोम नी करनो आई जणे पछे देखो के बड़ियो हाथे करावो जणे बड़ियो टाट कूटी, नी जणे थोड़ो थोड़ो कोम करता रो। अरे ओ बेन, आ तो बात बढ़िया कीधी। थारी भाभी ने होंज रा मैं एड़ी हमजाऊं के देख काले दन बढ़िया करोला ने पछे आपो रुपया लागेला ने थोड़ो थोड़ो कोम करो ने हीको, जण वास्ते वा तो हाली पछे। हाँ भाई, आ वी नी बात बढ़िया। थू कही के जण वा तो मती हाली। वा मैं फोन रखूं, मारे मोड़ो वे रियो, मारे घणो कोम पड़ियो है। मैं तो मैं खुद जाऊ रियो खेत में। हाँ, हाँ बेन, रख दे। हमें कोई करूँ, हमें तो खेत में तो जाणो ही पड़ी। अरे माँ ने कियो जको वही केवे के हावरा में तो कोम करनो ही पड़ी। हाउजी ने कियो तो वही के हावरा में तो कोम करनो ही पड़ी। तो हमें तो खेत में जाणो ही पड़ी। ए लो, हमें मैं तो टिफिन तो लाई कोनी ने, अमार हाउजी हाका करी। हमें मैं तो जाऊँ दौड़ ने टिफिन लेने आऊँ। अरे बीनणी, रुक, रुक, फासी कोई जावे रो बीनणी।